अस्सलाम वालेकुम दोस्तों। अॼु मां वञी रहियो आहियां चेयर लिफ्ट जो मज़ो वठणु। हिन चेयर लिफ्ट जो नालो बैंफ गंडोला आहे ऐं हीअ बैंफ सिटी कैनेडा में मौजूदु आहे। सो असां हींअर पंहिंजो जर्नी स्टार्ट कई आहे ऐं असां कैलगरी खां बैंफ जी तरफ़ वञी रहिया आहियूं। दोस्तों रस्ते जो हीउ मंज़र ॾिसी असां हैरान थी वियासीं। हर तरफ़ वॾा वॾा जबल बर्फ़ सां ढकियल हुया ऐं सॼो इलाइक़ो अछी बर्फ़ जी चादर में जीअं वेढ़ियल हुजे। एतिरी बर्फ़ हुई जो रोडनि ऐं जबलनि जो असुलु रंग त नज़र ई न पिए आयो। जिते बि नज़र वई उते हर तरफ़ बर्फ़ ई बर्फ़ हुई ऐं सॼो ट्रिप ॾाढो ख़ूबसूरत ऐं यादगार रहियो। रस्ते में असां बैंफ सिटी जे ख़ूबसूरत इलाइक़नि मां बि गुज़रियासीं। उते जा घर ऐं रोड रस्ता ॾिसी तमामु सुठो लॻो, जेके तमामु ख़ूबसूरत लॻी रहिया हुया। बर्फ़ सबबु सॼो शहर कंहिं फिल्म जे मंज़र वांगुरु लॻी रहियो हुयो। आख़िरकार असां बैंफ गंडोला स्टेशन ते पहुतासीं। उते टिकट्स वरितियूं ऐं पोइ गंडोला में वेही मथे वञणु शुरू कयो। दोस्तो हीअ गंडोला तक़रीबन 8 मिंटनि में असांखे मथे सल्फर माउंटेन जी चोटी ते वठी वई, जेका समुंड जी सतह खां तक़रीबन 2200 मीटर तक़रीबन ऊंची आहे। जीअं ई चेयरलिफ्ट गंडोला मथे वई त तीअं ई हेठि जा जेके बर्फ़ जा सां ढकियल जबल वधीक शानदार नज़र ईंदा रहिया। चोटी ते पहुचण खां पोइ जेको मंज़र असां ॾिठो उहो लफ़्ज़नि में बयान ई नथो करे सघिजे। चारी तरफ़ बर्फ़ सां ढकियल जबल हुया, थधी हवा हली रही हुई ऐं हर मंज़र दिलि खे वणी रहियो हुयो। हिते हिकु ख़ूबसूरत बोन फायर बि ॿरी रही हुई। ॿाहिरि तमामु घणी थधि हुई, तंहिं करे असां बि बोन फायर भरिसां बीही हथ सेकिया ऐं कुझु देरि आराम कयो। उन खां पोइ असांजे मुख़्तलिफ़ डेक्स ते वियासीं, जितां असां ख़ूबसूरत सीनरी व्यूज़ ॾिसी सघूं, ख़ूबसूरत नज़ारा ॾिठासीं, तस्वीरूं ऐं वीडियो बि ठाहियूं। बर्फ़ सां तमामु खेॾियो बि ऐं यादगार सफ़र जो भरपूर मज़ो वरितो। हीउ सफ़र असां लाइ हमेशह यादगार रहंदो। जेकॾहिं तव्हांखे हीउ वीडियो पसंदि आयो त मुंहिंजे नेक्स्ट वीडियो जो इंतज़ारु कयो। वरी ईंदड़ वीडियो में मुलाक़ात थींदी। अल्लाह हाफ़िज़।